गाइस देखे सकाल हमी घर सांग मने आज प्रोग्राम जाथन जे आनंद कपिल आलिस भाई ये हमी घर का कहन आबेक भाई के तो और भी यहाँ बाहरे बांधा माने देखे सकाल। तो वीडियो के एंड तक देखते रहा। तो एखान नाइट का रखे ने। हेलो गाइस माने उन माने कहे ना हम एखान जाती एखान हम गाड़ी में चढ़ी एखान निकले वाला ही देखे वाला। तो देखे सकाल दे ड्राइवर गाड़ी मन कैसे कुदाबे थोड़े के ऑडियंस के बता दे। गाड़ी जाए तो एकदम रोड पर ऊपर पर जाए गाड़ी जाए। तो देखे सकाल एखान गाना उना लगा बा, गाना सुन सुन के जा प्रोग्राम। तो देखे सकाल यहाँ गाना मन लगा थे। तो गाड़ी का थोड़े लोग देखे सकाल कैसे साजा दिए हमीगर ड्राइवर दा। तो सांग के हमीगर सांग तो इटो फ्री मिलेगा थे का हम इनके अपने का ऑफर बहुत अनलाइज ऑफर दे दियो सांग मन के कह के। तो वीडियो के देखते रहा एंड तक और तुहनी कर प्यारा सा कमेंट बॉक्स में गाना लगाओ। जल्दी जगाना तो देखे सकाल हमीगर सांग के इटो आ गए थे ब्रो कभी काम आ गए थे यहाँ। देखे सकाल यहाँ खेचा खींची बैठा सांग मने लादा लादी एक करे ऊपरे लाठी जाओ। देखे सकाल सांग मने लादा लादी बैठ दी है अंधार में और ऑर्केस्ट्रा में ले जाता है। हेलो तमे मैंने एक बात के ध्यान करबा हमेशा आज के दिन में। देखे सकाल माई मने का आगे दे दियो आए भी नहीं करे। देखे सकाल हमिन उदलाबड़ी टी गार्डन में ऑर्केस्ट्रा है जे भीड़ है। तो ये बटे तो इडो कैलाशपुर कर माई मना हन। तो देखे सकाल ये बटे इधे तो देखे सकाल इने माई मन भी हन दीदी मन भी हन ये बटे। गाइस देखे सकाल हम फेसबुक फ्रेंड के तो ऑडियंस के आ कह दे। भेटू तो आते हाँ फेसबुक वाला फ्रेंड के अच्छा वाला फ्रेंड। तो गाइस हमें घर शुरू होए वाला है। देख सकाल पूरा मेला लग जाए यहाँ। चल बड़े चल। सरला पूजा कमेटी के प्लीज जोरदार हाथ लगाइए सही के लिए एवरीवन। इतना अच्छा कार्यक्रम आयोजन किया था आप लोगों के लिए। आनंद की दीदी आनंद के। और उससे पहले आज हम लोग यहाँ पे उपस्थित हैं सरना पूजा के उपलक्ष्य में हम लोग यहाँ पे उपस्थित है। तो मैं सभी से सरना माँ सरना माँ सरना माँ सरना माँ सरना माँ सरना माँ। रुक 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 होगी ना अपने बोला बोला। गाइस देखे सकाल हमें लुतलाबाड़ी में हमें ना ऑर्केस्ट्रा होए अपने। ये उदलाबाड़ी बगान के सब बड़े बच्चा मोर भाई का दुकान है घर छक्कर क्वार्टर कम एक मकान हरा बारा सब बटे चाय कर बगान। ये अच्छा है कि यहाँ देवे ना को साथ प्यार से बात कर निकाले ना हाथ हमर बागान एक अच्छा से ले निकाले ना बात। अरे एतवार का दिन में लागेला बड़का हाथ जूता हाथी भी मिलेला संग साथी भी मिलेला दारू तो जीबे होले बाटी भी मिलेला। अरे उदलाबड़ी बगान में सब जाति भी मिलेना कपड़ा तो खोजबे आधा छाती भी मिलेला। दिल कर साफ सोबे अच्छा से रहेला। अरे बियान कर 7 बजे काम नहीं लेना। पैसा में कभी उड़े ना। मैं तो अकेला छोड़ा लिख लो रे रैप के पढ़े का टाइम में मैं जात रहा खेत यार उतला बड़ी बगान के रे लाने चाहूँ टॉप में तब से मैं गाते हूँ सदरी हिप हॉप के। उतला बड़ी बगान के हमको सब पर जान ये सब बटे चाचा मोर भाई का दुकान अरे घर सब पर क्वार्टर कम एक मकान हरा भरा सब बटे चाय का दुकान ये उतला बड़ी बगान के को सब पर जान ये सब बटे चाचा मोर भाई का दुकान है घर सब पर क्वार्टर कम एक मकान हरा भरा सब बटे चाय का दुकान ये local boy, local boy, yeah. अरे को गाना गाई तो नाचे को ला बीट में तो रेडी हो जाओ नाचे के लगी नहीं कोई yeah local boy. दिल एक लाख मोर दिल एक लाख एगो दुआ कर दुया मोर दिल एक लाख मोर दिल एक लाख एगो दुआ कर दुया मोर दिल एक लाख देख लो दुया तो के लगे हजार में दिल एक लग गोरी एक हजार में दिल एक लाख मोर दिल एक लाख दुआ कर दुया मोर दिल एक लाख yeah अच्छा ओहे लगे। मोर नाम अमन मुटागा सबके मौके तो गुंडा कर बे पुलिस के मोर लागे गाना लिख एमएस मुके एतना करता ये का सोचले ए कुया मुके पूछले मुके मोहे देख लो मर बाटा में देख लो सही टाइम से मोके प्यार हो गया ये दिल से चाहूं ना कुया से कोई बात कर बड़ा नी पड़ल कुया कोनो भी जात कर नया साड़ी कीन के बुया तो बाप का समझ बनैले कुया मुके तोर बाप कर ये उतला बड़ी में पुलिस के ला छोड़ से नटा छोड़ा छोड़ी नटा ये मुर्ग लेवा ये আমি তোমাকে ভালোবাসি কিন্তু আমি আদিবাসী আমার বাড়ি উতলা বাড়ি का करबू कुया आहन मजबूर भागाई के ले जाबू दुनिया से दूर मोर बानाबू तोर बाप के है कुया मोरे ससुर बानाबू तोर बाप के है कुया मोरे ससुर ये नटा ओहे लखे ये उर्ग मजा देवा नटा एकावा संगे तनिक तुमा और दिल एक लाख। कैसा लगा सब? Thank you all friends. चल बड़े चल छोटे भाई। भाई।